और बना री आदियाल जोत है, आदियाल जोत री 1.25 री छावली है। और सगळा तन मन दादे ने याद करिया। तार जी एक कैमरो हगळा खान घुमाओ भाई, हाथ खड़ा कर जयकार लगाई कोन, इयां हावळ आनंद आयो कोन। हाँ, एक रामन इतनी मेहरबानी करी, कैमरे लालच हूं हाथ दोनों ऊंचा करे। देखा नी हमें दोनों हाथ, कितना भगत है, हाथ राम न्यासी हाथ बाहर काढो, हाँ, यही हाथ रो हपाई। बोलो कुंभनाड़ी धाम की, बोलो बहुत सिद्ध महाराज की। माता बहनों एक जय बोल कोनी है भाई, ये कुण बोली है? आप राफी बोल वो करे। गोलियां ना बोलो ना, बोलो धूणे रे श्याम की जय हो। हाँ, मैं बहम पड़ियो। तो भाग बिना मिलता नहीं शुद्ध वस्तु का भोग। कर्म में नहीं लिखियोड़ो वे नी, तो कर्म में नहीं लिखियोड़ो आवड़ो धन वे नी, पाछो जा परे। पछे लारे झोंपा मारे। आपां माथे तो भगवान री देवी देवता री कृपा है और अपने इष्ट री कृपा है, जण आज ई धणी रे दरबार रे मायने, ई नाडी रे ऊपर, और ई ठंड रे मायने, और अलगा अलगा भगत आ गया है। भाव बिना कुछ नहीं तो होता है। भाव बिना भक्ति नहीं, बिरह बिना बैराग नहीं। भाव नहीं हुए नी, जण भक्ति को हुए नी। और बिरह नहीं उपड़े नी, जिते बैराग को नहीं उपड़े नी। तो आज दादे री कृपा हुई है, इतना भगत भेळा हुया है, नए साल रो मिलान है। धन्यवाद है नखत बना मित्र मंडली मोहनपुरा नोखा मंडियाला ने, अपन इतना हगळा ने भेळा करिया, एक एक जणे ने फोन कर कर, क्योंकि हमें जागण है नी, देखो फोन कर कोनी, हमें गाड़ी लेर जाए नी, जण जार हुणना बुलार राड़ा पाड़ी। आ समय आ गई, क्योंकि 10 महीना रे मायने लोग हगळा ही भूल गया भाई। दिन तो दो चार हुए तो ही भूल जाओ, चार पांच दिन आडा भूल जाओ तो पूछो 4 दिन पहले काई जीमियो तो बात तो डफली रल जियो है। तो आज सगळा ने इता ने भेळा करिया है और दादे री छावली है आदियाल जोत री। और चालीसा है नखत बना रा धन्यवाद है, बांटिया है नखत बना मित्र मंडली। और जिके ने चालीसे री जरूरत होवे नी, बिल जरूर ले जाया, जरूरत नहीं होवे तो ही ले जाया। क्योंकि चालीसो नखत बना रो है, जिसी प्रकार हनुमान जी महाराज चालीसे में करामात है नी, जितनी ही चालीसे में करामात देवड़ी है। सुबह शाम पढ़िया घर री गिरह गोचर बीमारी रोग हरे कष्ट, धंधे में मंदी हुए तो ई चालीसे ठीक हो जाए। विश्वास राखणो और पढ़े जिकां रा ई चालीसों कारज सिद्ध होवे। तो सगळा ही तन मन ऊं थे और चालीसों जिके ने नहीं लियो है, डरिया मती ना। जिके घर फोटो तस्वीर है, अगरबत्ती करे नी, बिने तो डरनो ही कोनी। बाकी इने थोड़ो सुबह शाम पढ़नो है, बिल जरूर अगला कोड कर छपाया है तो थाने ले जा अपना और कोड कर पढ़नो है। और ई चालीसे रे नेम और क्रिया राखनी है। और सगळा थे सुभियान आदमी। ठीक है तो। धिन धूणा रे धिन धाम रे, और धिन धिन कलिया नाडी पा, नाडी पा, नाडी पा, धिन हे नाम नखतेसरो, सिद्ध भगतां रा प्रतिपाल। तो एक छावली बना री है, वीरभाद्र में बनी री आदि जोत री छावली होवेला। और बहुत ही ऐतिहासिक छावली है। अरे धिन रे धूणा रे धिन धाम, ओ धिन धिन रे मारा। देव अवतारी ओ, हो दिन दिन रे म्हारा देव अवतारी ओ, अरे दिन रे दूणो रे दीन धाम बाबा। अरे दिन रे दूणा रे दीन धाम, बाबा दिन रे दूणा रे दीन धाम, दिन दिन रे म्हारा, दिन दिन रे म्हारा देव अवतारी ओ, अरे दिन रे दूणो रे दीन धाम। अरे आया रे निरंजन बाबो आप जोगीश्वर। अरे आया रे निरंजन बाबो आप। हाथों में बाबा कमंडल धारी ओ। हाथों में बाबा कमंडल धारी ओ। अरे सूरत बबेरी रे लावामणी रे बाबा। अरे सूरत बबेरी लागे स्वामणी। लांबी रे लांबी जोगी जटा धारी ओ। हे लंबी रे लंबी जोगी जटा धारी। अरे दिन रे दूणो रे दीन धाम बाबा। अरे दिन रे दूणो रे दीन धाम। हे ओ। अरे भुजा में बाबा, भुजा में रुद्राक्ष बाबा, हे गले में थारे कालो मणधारी ओ, यो, हे गले में रे बाबा कालो मणधारी ओ। अरे दिन रे दूणा रे दीन धाम बाबा, अरे दिन रे दूणा रे दीन धाम, दिन दिन रे म्हारा, दिन दिन रे म्हारा देव अवतारी ओ। अरे दिन रे दूणा रे दीन धाम। अरे बापजी आया नागदलजी रे द्वार बाबो, अरे आया रे नागदलजी रे द्वार। बापजी दीनी बाबे हाथ माई ओ, श्याम भभूता सिद्ध और नखतबना के नाम। जागरण लाग रियो कुंभानाडी धाम सिंधगुरु और पुजारी राजू जी सोनी और मेहमान पुजारी पधारे रूपाराम जी खाती केरलिया धाम सरूपरा। आज साउंड की बहुत ही अच्छी व्यवस्था करी है, गुरु कृपा साउंड भाई ताराचंद जी सोनी सिंधगुरु। आ 2021 री रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड में, गुरु कृपा ताराचंद सोनी यूट्यूब चैनल पर लाइव वीडियो देखोला। रिकॉर्डिंग ऑपरेटिंग करता भाई गोपाल शर्मा, नोखा मंडी निवासी। आज जागरण आयोजित करता नखतबना मित्र मंडली, मोहनपुरा नोखा मंडी, समस्त भक्तगण और आज रा म्यूजिशियन, जय हो भाई, जय हो। ऑर्गन पर आनंद भाई श्री बालाजी निवासी, ऑटोबॉय बड़ा ही मीठा बजा रिया राजेश जी जाजड़ा, नोखा मंडी निवासी, ढोलक बजा रिया भाई किशोर नापासर निवासी, गिंजा बजा रिया जीजू सोहन महाराज पंचारिया, मुख्य कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया, क्योंकि आ दादे री बरसी चालू करूँ है। साल भर से एक जागरण है लाग्या करे। तो आज 2020 उत्तर तो 2021 लाख रो जागरण कुंभानाडी धाम रो। विशेष कलाकार भाणु भगवान पंचारिया, म्हारे तो दादे री जगह है भाई। और समस्त भक्तगण आज बना रे दरबार में हाजिरी लगा रिया है और 56 भोग रो प्रसाद सभी भक्तां जीम्यो। एक बार दोनों हाथ उठा अपना जयकार लगानी है। बोले झूले रे श्याम। बोलो शिव श्री नखतबना की, बोलो धूणे रे श्याम की। जय हो, जय हो। ठंड इने केवे, खाली आंख्यां के दीसे, हगळो ही पलटी गयो। वाह भाई किशोरा, ठंड इने केवे, आप नाव ओळखीजे। जाप तो काठो करियो है। हम देखियो बेटो आधी ढळगी, हम पार पड़े कोनी। जण काठो तपटो करियो है।